के हत्यारे को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। अनु कुर्रे के हत्यारे सचिन अग्रवाल को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। तनु कुर्रे के हत्यारों को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। सचिन अग्रवाल हत्यारे को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। मोर बेटी ह 10 मिनट में अकाउंट खोल के आत हों करके बोलिस हे। अउ ऊपर से आत हंव भाई, तोला ट्रेन करा ले लानहूँ, तहाँ दोनों भाई होटल में खाना खा के आबो का, दोनों भाई बहिनी करके बोलिस हे। अब ओतका म नइ हे त मोर बेटी गायब नइ हे, पता नइ चलिस। अब मोर बेटी ला मिलबे नइ करिस, त मोला 2 बजे रात के फोन करिस, "आत होही, आत होही मोर बहिनी।" रूम म चल दिस मोर बेटा ह, "आत होही, आत होही मोर बेटी ह, बहिनी ह," करके देखिस, त पते नइ चलिस। त घर म फोन लगाइस हे, त घर म फोन लगाइस हे, त हमन बिहना 5 बजे गए हन। त गए हन त सीधा अब बात करे हन त पता नइ चलत हे अम्मा मोर बहिनी के, कइसे करी। त चल मैं कहें थाना गए, थाना वाला मन मोला मजाक उड़ाई, "भाग गे होगा, भाग गे होगा, भाग गे होगा, आ जाएगा, आ जाएगा।" थाना वाला मन मोर लिखत जबरदस्ती थाना में लिखवाए हैं, लिखना पड़ेगी। मैं कहें मोर बेटी ऐसे नहीं है, तो मतलब लिखे पड़ही, "नहीं, आ जाएगा, भाग जाएगा होगा, आ जाएगा।" अब अइसने करके मतलब कहिस हे, तो अब मैं का करूँ? तेकर बाद मैं अब कम से कम मोबाइल ला तो ये करतिन ओकर लड़का के, हैं, कि लड़की के मोबाइल ला चेक करतिन कि कहाँ है, कैसे है, हैं, साथ देतिन त नहीं, मजाक उड़ाए में सब परे रहिन हे, हैं। अब काय करिए, वही तो ये तो वही हमर भारत सरकार, हमर भूपेश बघेल, ओकरो तो बेटी है भूपेश बघेल के, हमर भारत सरकार के इतना लापरवाही करही त काकर बेटी बहिनी हम आज जाही, पढ़े जाही, अंते अंते शहर शहर की काकर बेटी बहिनी है नौकरी करही, इतके तार होही त। त मैं सिर्फ भूपेश बघेल सरकार से मैं विनती करत हूँ, मोर बेटी ला ये करे हे, तेला फांसी ला के सजा होना चाहिए। 10:30 बजे फोन करे हूँ, "तन्नू कहाँ हस?" त मैं बैंक में हूँ मम्मी। त कैसे दऊ, छोटे दऊ जात हे, त का करत हस, ओकर करा पैसा नहीं है। त वो बोलिस कि हाँ मम्मी, मैं भेज देत हूँ छोटे दऊ करा पैसा, 500 पैसा भेजिस हे, टिकट कटवाइस हे। त मैं बैंक में हूँ कहिस, मोर भाई ह 8:30 बजे रात के पहुँचही कहिस स्टेशन, तब मैं ओला लाए जाहूँ कहिस हे। मोर बेटी ह मोर करा, मैं फोन खुद करे हूँ। त हाँ ठीक है, मैं कहें शाम के 8:30 बजे पहुँचही त तैं ओला रूम ले जा। मोर बेटा पहुँचिस हे 8:30 बजे रायपुर पहुँचिस हे, त मोर बेटा फोन लगाइस हे, "दीदी कहाँ हस?" कहाँ के दीदी? स्विच ऑफ ओकर मोबाइल। फोन लगात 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 बहुत टाइम लगाइस, तहाँ रूम म लड़की लगाइस हे, सहेली ला ओकर सहेली लगाइस हे, त ओला कहिस, "दीदी।" दीदी के फोन नहीं लगत हे। जैसे तैसे बेटी ताय, भाई ताय आ जा, महूँ फोन लगा लगा के देखत हूँ, नहीं बतात हे, ओकर मोबाइल स्विच ऑफ हे। तहाँ ले मोर बेटा ह रूम पहुँचिस हे ऑटो करके, रूम पहुँचिस हे, तहाँ दोनों जने फोन लगाइन हे। त दोनों जने फोन लगाइन हे, अउ रूम म हवय लड़की ओकर सहेली ते, अउ मोर बेटा। अब switch off, switch off, switch off, तब उनके जी गड़बड़ा गे, कहाँ गइस त गइस कहाँ, मोला तो टेसन लेहे जाहूँ कहत रहिस हे, बोलिस, तहाँ नइच मिलिस हे। तहाँ ले मोर करा 2 बजे रात के फोन करिस, "मम्मी, तन्नू नहीं आए हे।" त कैसे, कैसे नहीं आए? त कभी भी ड्यूटी में नहीं रुकाई, त पता नहीं, नहीं आए हे, त पता करा तुमन, मैं कहें बैंक ले। त बैंक ला फोन लगाइस हे लड़की ह, त बैंक के मन कहिस, "पता नहीं हो तो ओकर गाड़ी खड़े हे, शाम के नहीं है।" त अब कहाँ गिस त गिस कहाँ कहिस, अब गड़बड़ा गिस। त ठीक है मम्मी, तुमन मोला बेर लागत हे, तुमन आ जावा कहिस। हाँ, वो भाई दुनों आ जावा कहिस। त हमन सुबह के गाड़ी में यहाँ से निकले हन, सुबह 5 बजे के। दूसरा दिन। दूसरा दिन। त सुबह के 5 बजे में निकले हन, तहाँ सीधा ना हमन अब हड़बड़ा के हमन थाने गे हन, रूम नहीं गे हन, थाने गे हन। हाँ, त थाना में त भाग गे होगा ऐसे वैसे पुलिस मन। तब भाग गे होगा। जबरदस्ती टाइम पास करी। टाइम पास करी। नहीं, मैं कहे मोर बेटी भागे नहीं, मोर पक्का है, मैं कहे मोर बेटी नहीं भागे, तैं रिपोर्ट लिखबे कि नहीं कहे। हाँ ठीक है, ठीक है मैडम, मैं लिखत हँव रिपोर्ट कहे। हाँ तो रिपोर्ट लिख, मोर बेटी नहीं भागे मैं कहे। तहाँ रिपोर्ट लिखिस हे, का का होइस, कैसे होइस, का बात होइस करके रिपोर्ट लिखिस हे। तहाँ ले भइगे, बोती बोती टाइम पास करिन पुलिस मन। तहाँ ले मैं ह झोला झंडा धरे हँव अउ तहाँ रूम गे हँव। रूम म पता करे हँव ओकर सहेली से, का बात होइस, कैसे होइस, त नहीं आंटी, वो ड्यूटी गे हे कहिस, अउ ड्यूटी ले पता नहीं है कहिस। अब का बात है, त पता करो कर वेले मैं कहे, तो वो पता करिस हे ओकर बैंक ला, त काकर संग गए हे लड़की ह कहिके, त वो अग्रवाल के नाम लिस हे कि वो ह बैंक म पता करेन, त वो ह कहिस, मैं ह 10 मिनट म दे खाता खोल के आत हँव कहिस। मोर लड़की ह खाता खोल के आत हँव, मैं थोड़ा जात हँव करके ओकर बैंक म बात करिस हे। तो बात करके ओकर अलतहन गायब हो गई। हाँ, गायब हो गिस हे त पूरा हमन, मैं कहे अब अइसना म नहीं बने, पुलिस वाला ल कहे मैं अभी गाड़ी बुक करत हँव, तैं खोज। तो आ जाएगा ना मैडम, आ जाएगा ना मैडम, तुम्हारी लड़की कहाँ जाएगा, कहूँ भाग गए होगे, आ जाएगा। नहीं, मैं जाहूँ कहे मैं, तब कर त कर मैं कहे। तब मैं गाड़ी रात के खोजे हँव, कार खोजे हँव, मोर किराया करे हँव, किराया करके तीन झन पुलिस वाला बैठार के, कोन उड़ीसा, त कोन का कथे बागबाहरा, त कोन का कथे जंगल झाड़ी, सब ला 3 दिन खोजे हँव। हाँ, मोर किराया करके 3 दिन खोज के आए हँव, त फेर पुलिस वाला करा गे हँव। हाँ, मोर लड़की नहीं मिलत हे, तैं FIR कर। हाँ। अउ खोज चारों तरफ ला। त कहाँ जाएगा, आ जाएगा, आ जाएगा। अब ओमन टाइम पास हे। हाँ, तहाँ ले वो दे, अब भारत के लड़की बाहर नहीं पढ़ही, हैं, अउ बाहर नौकरी नहीं करही, हैं, त पढ़ाई के का करबू बतावा, हैं? कोन का कथे ऑफिस, कोन ए म जात हे, ये घटना होही, त कोन लड़की पढ़ही, कोन लड़की नौकरी करही? आज तो मोर लड़की ह नौकरी करे गए हे, हैं? अउ थोरे जानत हे मोर ए घटना होही करके। मतलब पुलिस अगर सही समय में अगर मान लेवा सर, हाँ, हरकत में आ जातिस, हाँ, त आज तुम्हार बेटी के ये हश्र नहीं होतिस। जिंदा रहतिस मोर बेटी, है नी? हाँ, जिंदा रहतिस। तो पुलिस ला भी, हाँ, के ला भी सही समय में अपन हरकत में आना चाहिए। आना चाहिए, तुम्हारे, हाँ, कहे के मतलब, हाँ, ये। त ना पुलिस वाला तो मोला गोल मटोल कर ही दिस। अब ना मोर पैसा में मैं खोजवाए हँव, नहीं चप्पा चप्पा छान मारवाए हँव, हैं? अउ सब करा जाके, त इहाँ से लोकेशन उहाँ बतात हे, उहाँ से लोकेशन उहाँ, उहाँ से लोकेशन उहाँ, कहूँ बागबाहरा बतात हे, त कहूँ ओती बतात हे, त कहूँ उड़ीसा बतात हे, हैं? बताओ। त ओही ल कहत हँव, जे मोर लड़की ला ठग के लेगे हे, तेकर फांसी होना चाहिए, फांसी। हाँ, सिर्फ फांसी के मांग मोर सरकार करत हे, मोर छत्तीसगढ़ के भाई मन सब मोर मदद करे। माता जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन हमर बहिनी तनु कुर्रे, जो आज दुनिया में नहीं है, ओकर साथ एक अप्रिय घटना घटिस सचिन अग्रवाल नाम के व्यक्ति द्वारा। ओला गोली मार के हत्या करे के बाद ओकर शव ला आग लगा दिया गिस। ये घटना के एकदम संपूर्ण वास्तविक जानकारी लेहे बर आज श्रद्धांजलि देवत हमर बहिनी ला आज हमन के घर में बैठे हन, बहिनी के घर में बैठे हन। बहिनी के बड़े दीदी, ओकर भाई मन सब हे। वो दिन वास्तविक में का घटना होइस, एकर बारे में जानकारी हमन परिवार वाला मन से लेबो कि जो समाज में आज ये मीडिया के माध्यम से एक अफवाह के जो बाजार चलत हे, आखिर वो अफवाह के एक बाजार चलत हे कि सच्चाई का हे, एकर बारे में हमन आज जानबो। मैं परिचय जानना चाहूँ कि हमर दीदी अउ भाई जो बैठे हे, ओमन के। मैं तन्नू का बड़ा भाई उमेश कुर्रे, रिंग रोड, बालको नगर, कोरबा। जो कि वास्तविक घटना ये होइस कि मोर छोटे भाई ह अपन बहिनी करा बात करिस फोन म कि मोर नाम आ गे हे बीएसएफ म, रायपुर म नाम आ गे हे, तब मोला वहाँ जाना है, बुलाए हे सर ह कहिके। तो इंटरव्यू म बुलाए रहिस हे, तो फोन म बात होइस, तो सिस्टर बोलिस कि का आए म का दिक्कत होथे? तो भाई बोलिस कि पैसा और बस पैसा डाल दे, मैं आ जाहाँ। तो सिस्टर ह पैसा डालिस और टिकट कटाइस। बोलिस कि वहाँ रायपुर स्टेशन पहुँचे के बाद फोन करबे। तब भाई यहाँ से निकल गए, 21 तारीख को शाम को पहुँच गए। तब फोन लगाइस, नहीं लगिस, काफ़ी लगात रहिस हे, नहीं लगिस। तब ओकर सहेली रूममेट खुशी, ओकर से बात होइस। वह बताइस कि अइसना पहली बार होए हे कि अभी तक नहीं आए हे। तब जाके भाई अब बताइस कि अपन घर में फोन लगाइस, त एती ले हमन सोचेन कि का होगे, फोन नहीं लगत हे। अब हमन लगाएन बार बार, नहीं लगिस। भाई ला सहमति देहेन कि रुक जा, सहेली वहेली के घर होही, फोन वोन डिस्चार्ज हो गिस होही, तब जाके का बोलथे, सुबह तक आ जाही, रुक जा, आ जाही कही। तब अब काफ़ी रात हो गे, भाई परेशान हो गे, तब जाके यहाँ कॉल करिस। तब हमन हकमका के अम्मा और मैं गेहेन वहाँ। 22 तारीख के सुबह निकलेन ट्रेन पकड़ के, वहाँ दोपहर तक पहुँचेन। तब जाके एती ओती बैंक वैंक में पता करेन, त वो तो निकल गए, 21 तारीख के बताइस। तब जाके थाना में हमन गेहेन, कंप्लेंट वम्प्लेंट लिखाएन, त वहाँ गुमशुदगी नाम से दर्ज करिस कंप्लेंट। तब फिर हमन एती ओती घबरात रहेन कि अब का करेन करके। ओकर बाद फिर साहब वाहब एती ओती बात करेन, वहाँ के जो इंचार्ज रहिस हे मोवा थाना के, मोवा थाना के फिर मुंशी लेगिस bank, axis bank, axis bank में गिस, छानबीन करिस, वहाँ पता करिस भाई ला लेके। तब वहाँ कुछ पता नहीं चलिस, वो बोलिस निकल गए करके, स्कूटी खड़े रहिस हे। तब फिर वहाँ से आए के बाद पुलिस देख लो, गाड़ी वाड़ी अरेंज करना है, तो ऐसे करके हम लोग का टीम जाएगी करके। अब नहीं मिल रहा है, कहाँ है, इधर उधर। उसके बाद वहाँ से निकले हैं, रात को रूम में रुके हैं। उसके बाद काफ़ी सर्च किया है, गाड़ी वाड़ी नहीं मिला है। तब जाके 3 बजे रात को एक गाड़ी मिली है ट्रेवल वाली। तब जाके वहाँ पर हम लोग मोवा थाना गए, बोले कि गाड़ी हो गई है, चलिए सर्च के लिए। तो फिर पता चला है कि इधर ही गए हैं बोल के, टोल प्लाजा में उधर से आगे गए हैं। तब वहाँ सीसीटीवी फुटेज मिला है। सर्च करते करते गए हैं। मोवा थाना जो रायपुर हमारे ये आगाह कर देते वहाँ उड़ीसा थाना में कि इस ओर गए हैं, जो फुटेज दिखा है सर्च किया, ऐसा कोई कुछ नहीं हुआ है। धीरे धीरे। तब हम लोग सर उसके लोकेशन के आधार पे पुलिस वाले छानबीन चालू रखे, हम लोग ढूंढ ही रहे हैं, कहीं पता नहीं चला, समझ नहीं आ रहा था। वो लोकेशन जो चालू करता वहाँ दिखता, फिर वहाँ से 200 किलोमीटर दूर उसके पीछे लगे रहते, वैसे खेल खेल रहा था अपने साथ। और उसके बाद नंबर पता चला था तो बात हो रहा था कॉल में कि तन्नू मेरे पास है, बागबाहरा में रखा हूँ, हम लोग शादी करेंगे, तुम लोग से नहीं बात करना चाहती, ऐसे करके बात कर रहा था। तब हमको समझ नहीं आ रहा था, हम तो उसके पीछे में लगे हुए थे, पुलिस उसके पीछे में लगी हुई थी, तब समझ नहीं आया। जो 24 तारीख को जिस हिसाब से बलांगीर पुलिस बता रही है घटना को कि यहाँ पर बॉडी मिली है जली हुई करके, 24 तारीख को हम लोग पुलिस के साथ सर्चिंग में थे वहाँ, एक भी भनक नहीं लगा है। 25 तारीख को वहाँ से रिटर्न हुए हैं रायपुर, रायपुर रिटर्न हुए हैं। उसके बाद सीएसपी सर, एसपी सर एक और टीम भेजी है क्राइम ब्रांच वाली, सर्च के लिए जाइए कि देखिए क्या है। तब वहाँ जाके उन लोग जाने के बाद उन लोग को पता चला है कि 24 तारीख को बॉडी मिला था। इतना लापरवाही छत्तीसगढ़ शासन द्वारा, जो बात अभी दब जा रही है, जिसको निगलेक्ट किया जा रहा है कि क्या क्या गलती हुई, इसको एक विवेचना के आधार पे लें तो बहुत ऐसा नहीं होना चाहिए। ऐसा अगर हाल चलते रहे तो हमारी छत्तीसगढ़, इंडिया बहुत पीछे रह जाएगी। जिसको अब हुई है मेरी बहने के साथ में ऐसी घटना, उसको लोग समझे कि किस प्रकार हुई है और इसको समझ के कि ऐसा दोबारा ना हो, इसको आवाज़ उठाएं। बस ये दरख्वास्त है। ये तनु कुर्रे बहनी हे, रायपुर में का करत रहिस हे? एक्सिस बैंक में सेल्स मैनेजर के जॉब में 2 साल से एम्प्लॉय रहिस हे। Sales manager. Sales manager. ओकर सिर्फ बैंक, एक बैंक और रूम इतना रहे। अकाउंट के सिलसिला में, अकाउंट वकाउंट खोले, ओकर सिलसिला में रहे। और जो सचिन अग्रवाल नामक जो अकाउंट अपने फैमिली का जॉइंट अकाउंट खुलवाया है एक्सिस बैंक में, अपना खुलवाया है, अपना परिजन का खुलवाया है, उसके नाम से उससे थोड़ा सा दोस्ती हो गई थी। तो इसको मीडिया कुछ और दर्शा रहे हैं। एक्चुअल में जो है उसको जानकारी इकट्ठा करके बताना चाहिए पब्लिक को, लेकिन ऐसा नहीं हो रहा है, उसको गलत तरीके से दर्शा दे रहा है। ऐसा नहीं करना चाहिए। अब जो है, अब एक बैंक में ही पता चलेगा ये अकाउंट की कैसे। अच्छा, कैसे। मैं पूछत हंव भाई। जी। ये तनु कुर्रे अउ ये सचिन अग्रवाल के बीच जो भी बातचीत होथे, जी, जी। ये सब परिवार वाला जानकारी रहिसे का? नहीं, परिवार वाला जानकारी, ओकर बैंक के, ओकर ड्यूटी के वो रहिसे। ड्यूटी के वो रहिसे। तो ड्यूटी उतना विवरण में हमन ला दर्शाए नहीं है कि मैं एकर अकाउंट खोलत हूँ, एकर से मिलत हूँ। अपन ड्यूटी बस ऑफिस, जो बैंक जाए, बैंक से अपन जेकर अकाउंट खोलना है, अकाउंट खोले, बस। थोड़ा वापस स्वाभाविक बात है, अब काकरो भी अकाउंट खुलही त थोड़ा बातचीत तो होही, इंट्रोडक्शन होही कि मैं कारोबारी। ये आप मन बतात हा कि वही दिन बहिनी हा, भाई हा वहाँ रायपुर जात रहिसे। हाँ, 21 तारीख को पहुंचिस हे। तो अगर ऐसे करना रहितिस बहिनी ला, जी। तो भाई ला नहीं बलाए रहतिस? नहीं बलाए रहतिस। है ना? जी, जी। कहीं ना कहीं ओकर साथ ऐसे घटना घटे हे जेकर जानकारी ओला खुद नहीं रहिस। खुद नहीं रहिस हे। मैं ये वीडियो के माध्यम से छत्तीसगढ़ और देश के जनता ला बताना चाहूँ कि आज के जो मीडिया है, जो लोकतंत्र के चौथा स्तंभ हम बोलथन, वो अधूरी जानकारी और मसाला मिर्च बना के ये जनता ला गुमराह करे के काम करथे। एक बैंक कर्मी और उद्योगपति व्यापारी मन के जनता मन के एक संबंध होथे, बातचीत होथे। ओकर पूरा जानकारी न रखते हुए भी, न ओकर सहेली मन एकर बारे में जानकारी रखत हे, न ओकर परिवार वाला मन जानकारी न रखत हे। अचानक इस प्रकार से प्रेम संबंध है बोल के ओकर साथ ये समाचार ला क्षेत्र में बगराना और अनर्गल टिप्पणी करना, ये समाचार पत्र मन ला ऐसा नहीं करना चाहिए। माफी मांग के, सबके घर में भाई बहन होथे, सबके परिवार है। ये जो आपन अनर्गल टिप्पणी करत हो बिना जानकारी के, ओला जानकारी परिवार में आओ, ओकर दोस्त यार से मिलाओ, जे क्षेत्र में काम करत हे वहाँ जानकारी लाओ और वास्तविक ला छापाओ, तब जाके मीडिया के जो चौथा स्तंभ लोकतंत्र के बोले जाथे वो साक्ष्य होही। आज हमन ये परिवार के दुख के बेरा में हमन सकलाए हन और छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा छत्तीसगढ़ में तनु कुर्रे बहिनी ला उचित न्याय मिले और जे दोषी है, जो हमर बहिनी के साथ इस प्रकार से जघन्य अपराध ला घटित करे है, ओला फांसी के सजा मिले, ये हमन के मांग है। और परिवार वाला मन के भी मांग है कि जो ये अपराध घटित करे सचिन अग्रवाल, ये कुंठित मानसिकता के व्यक्ति ला फांसी के सजा दिया जाए। ये गुहार परिवार के माध्यम से हम शासन प्रशासन से और ये देश में जो लोकतंत्र में जो एक अधिकार होथे, संवैधानिक अधिकार, ओकर अधिकार के तहत ये जघन्य अपराधी ला फांसी के सजा मिले, ये गुहार हम परिवार से करथन। और परिवार से एक बार अउ जानना चाहबो कि आज हमर बीच हमर बहिनी तो नहीं है, लेकिन आप मन ओकर दोषी ला किस प्रकार से सजा मिले, आप मन का चाहत हो? हमन बस इतना ही चाहत हन कि ओला फांसी के सजा हो, काबर कि एक बहुत बड़े अपराध है कि कोकरो जान लेना, ओकर जला देना ओला, ये बहुत दुखद घटना है कोई परिवार के लिए, पूरा भारत के लिए। आज मैं अंतिम में एक शब्द बोलना चाहूँ कि चाहे कोई भी बहनी के साथ ये घटना देश के अंदर कहीं भी होथे, तो एक स्वस्थ समाज के एक जिम्मेदारी बन जाथे कि न्याय ला बचाए बर, कानून के रक्षा बर आवाज उठाओ। आज हमर बहनी के साथ हो हे, कल आपके बहनी के साथ हो सकथे। आज हमर बेटी के साथ हो हे, कल आपके बेटी के साथ हो सकथे। तो हाथ जोड़ के विनती निवेदन ये वीडियो के माध्यम से मैं समाज से करना चाहूँ कि आओ, तनु बहनी ला उचित न्याय दिवाए बर हम सब संगरे मिलके ये शासन प्रशासन में गुहार लगाथन। ये न्याय व्यवस्था में हमर बहनी ला उचित न्याय मिल सके, एकर लिए हम सब शासन प्रशासन से हाथ जोड़ के विनती करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। मोर ये राज्य सरकार, केंद्र सरकार से निवेदन है कि ये जो दुर्घटना ला होए हे, एला फास्ट ट्रैक कोर्ट में ले जा करके जल्दी से जल्दी ओला फांसी दे के निवेदन है कि दोबारा ऐसा क्राइम हमारे छत्तीसगढ़, इंडिया में ना हो। जो होही, फांसी के सजा पाही, ऐसे करके। देख सकत हो किस प्रकार से ये छत्तीसगढ़ पुलिस के लापरवाही के वजह से आज हमर बहनी, हमर कोरबा क्षेत्र के बालको के हमर बहनी रिहिसे, जेहा रायपुर में नौकरी करत रहिस हे और नौकरी के माध्यम से जो आय होय ओकर से परिवार के पालन पोषण करत रहिस हे, लेकिन ओकर साथ ये दुर्घटना होने वाला रहिस हे, एकर आशंका जताते हुए परिवार वाला मन जब पुलिस वाला मन ला बोलिस कि मोर बेटी के साथ कुछ अनर्गल कृत्य होत हे, गलत कृत्य होत हे, हमर यहाँ के बेटी ह अइसना नहीं हे, ओकर बावजूद भी ये छत्तीसगढ़ के पुलिस, रायपुर पुलिस लगातार परिवार वाला मन ला बोलत रहिस हे कि आपके बेटी ककरो संग भाग गे होही, हंसी मजाक बनात रहिस हे। परिवार वाला के बार बार बोलने के बावजूद भी पुलिस मन के इस प्रकार के जो कृत्य सामने आए हे, ये एक स्वस्थ समाज के लिए बहुत ही घातक हे। मैं यहाँ के प्रदेश के सरकार से मैं निवेदन करहूँ कि जो इस प्रकार से पुलिस के लचर व्यवस्था चलत हे, वो तत्काल सुधार लाए, नहीं तो इस प्रकार के कृत्य देश और प्रदेश में घटते रही और न्याय के लिए जनता दर बदर भटकत रही। इस प्रकार से जो घटना होए हे, ओकर से समाज ला जागरूक होना चाहिए और बहनी के और ये हमर तनु बहनी के न्याय बर ज्यादा से ज्यादा आवाज उठाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत। कुर्रे के हत्यारे को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। तनु कुर्रे के हत्यारे सचिन अग्रवाल को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। तनु कुर्रे के हत्यारों को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। सचिन अग्रवाल हत्यारे को फांसी दो। फांसी दो, फांसी दो। फांसी दो, फांसी दो। फांसी दो, फांसी दो।